बही मोर, पगली मोर, तोरे बर फ्रिज में लाहूं। क्या बात! बही मोर, पगली मोर, तोरे बर फ्रिज में लाहूं। दू पैक के कोटा ला आधा बनाहूं। महीना पीथंव तोला हफ्ता बनाहूं। वाह, वाह। तोरे बर फ्रिज में लाहूं, लाहूं, लाहूं। तोरे बर फ्रिज में लाहूं। फिल्म बहुत बढ़िया बने हे, जो सर्व शिक्षा तहत अभियान के तहत बने गए हे। दारू सेहत के लिए हानिकारक होथे, ये संदेश दे गए पिक्चर में, जो कि बहुत अच्छा संदेश है। नमस्कार, जय जोहार संगवारी हो, मैं दिलीप कुमार, आप मन देखत हो मोर मितान चैनल। संगवारी हो, आप मन जानत हो, 14 फरवरी से बेनाम बादशाह फिल्म रिलीज हो चुके हे छत्तीसगढ़ के सिनेमा घर मन में। अउ वही बीच में हमन भिलाई के चंद्रा टाकीज में आन, फिल्म ला देख के निकले बहुत झन दर्शक मन हन, ओखर मन सन गोठ बात करबो, ये फिल्म कैसे लगिस देख के। आपके का नाम है? सर, हेमंत यदु। हेमंत यदु, फिल्म देखे हो, कैसे लगिस? बहुत अच्छा लगा। बताओ, फिल्म कैसे लगिस देखे के बाद? बहुत, बहुत, बहुत मस्त है फिल्म हा। और मैं तो सब लोग यही संदेश दूँ कि जैसे कि दारू के बारे में जो बता है, बहुत अच्छी बात है कि आज के जनरेशन के हिसाब से आज के लइका मन जो है, वो मतलब दारू पीना बहुत मतलब सोच समझ के पीना चाहिए। और ये मतलब अपना घर परिवार के बारे में मतलब एक जनरली बताया गया है कि दारू पीना सेहत के लिए बहुत, बहुत ज़्यादा हानिकारक है। जय जोहार संगवारी हो। फिल्म तो बहुत अच्छा, बहुत अच्छा बनाए प्रोड्यूसर हा, ओला मैं सैल्यूट करत हूँ। ऐसा पिक्चर होना चाहिए, बहुत पारिवारिक पिक्चर है। और एमे जो बताए है, बहुत जोरदार बताए है फिल्म में। दारू तो ऐसे ही बहुत बड़े घातक है ही है, और परिवार भी बहुत एमा बिखर जथे। बस वही, बहुत अच्छा तरीका से ले दिखाए गए। तो मैं हाथ जोड़ के प्रार्थना करत हूँ कि जितना झन दारू पियत हे, वो दारू ला छोड़ दो। जय जोहार। जय जोहार संगवारी हो। बहुत ही अच्छा पिक्चर बनाए हे प्रेरणा झा जी हा। और दारू नहीं पीना चाहिए, दारू पिए से मान सम्मान जाथे और इज्जत भी जाथे और शरीर भी जाथे। धन्यवाद। फिल्म के गाना मन कैसे लगिस? फिल्म के गाना देखे हो तो? गाना मन तो बहुत अच्छा बने हे, महुआ झरे वाले बहुत अच्छा गाना लगिस हे। जी, जी। बहुत अच्छा लगिस यार, मोर अभी दोबारा देखे के मन करत हवय। अच्छा। कि कबीर सिंह टाइप का अच्छा, मतलब पिक्चर बहुत अच्छा है, मतलब कमाई, बहुत कमाई है पैसा। अच्छा। हाँ। तो ये पहला शो देख रहे हो, दूसरा शो भी जाए के मन करत हे? हाँ बिल्कुल, अभी जाहूँ, दोस्त मतलब फोन करके बुलाए हाँ, देखे बर आए हवय, फिर एकर साथ देखा मैं। हाँ। आप मन देख सकत हो, ये भाई एक बार फिल्म देख चुके हैं, साथ में अपन दोस्त मन ला भी लाए है, देखना है इसे करके, दोबारा भी जाहूँ इसे कहाथे। फिल्म देखे हो कि नहीं देखे हो? देखेन भैया, वैसे अच्छा लगिस फिल्म हा। और मैं बोला तो का, छत्तीसगढ़ के फिल्म हरे तो सबो झन ला एक बार वो देखना चाहिए। हमर छत्तीसगढ़ के फिल्म हरे, छत्तीसगढ़ ला बढ़ावा देवा, सब चीज ला करो। फिल्म के जेन एक्टिंग है मस्त है, आवा सब झन देखो, एक बार जरूर देखो भैया। काखर एक्टिंग जबरदस्त लगिस एमे? अभी तो अब कबे एकर करण खान के ही मस्त लगिस ओकर हा। और साथ साथ में हीरोइन भी है, ओकरो अच्छा है। अच्छा, आओ भैया मन सब झन ला, आपो मन ला देखो, अच्छा है मूवी है, सब झन ला देखो। हमर बीच में ये फिल्म बेनाम बादशाह फिल्म के जो है अश्वनी यादव जी है, कलाकार है, विलन के रूप में ये फिल्म में काम करे है। कैसे लगिस सर आप मन के ये फिल्म में काम करे, अनुभव कैसे रहिस हे और ये फिल्म देखे के बाद का लगथे आप मन ला? संगवारी हो, राम राम, जय जोहार, जय छत्तीसगढ़ महतारी। मैं तो सबसे पहली छत्तीसगढ़ के जम्मो दाई दीदी महतारी मन ला सादर प्रणाम करत हूँ। और ये पिक्चर में तो मैं पहली बार, मोर एक सपना रहिस कि मैं पिक्चर में काम करहूँ और मोला काम करे के मौका मिलिस हे और एक छोटे से विलन के रूप में मोला ये मौका मिले हे। लेकिन मैं ये पिक्चर ला देख के बहुत बड़े अनुभव करे हूँ कि ये पिक्चर, जोन पिक्चर बने हे बेनाम बादशाह, आज तक छत्तीसगढ़ में ऐसन क्वालिटी के पिक्चर नहीं बने हैं। और आप ला बताना चाहूँ कि ऐसे जो छत्तीसगढ़ में शराब के प्रति ये पिक्चर ला बनाए गए हैं, लेकिन पूरा छत्तीसगढ़ ला बताना चाहूँ कि एक बार ये पिक्चर ला जरूर देखो, ताकि आप मन ला भी मतलब पता चलही कि शराब के प्रति ये पिक्चर बने हैं और जानकारी मिलही कि लोग कैसे शराब पी के का हो जाथे, आज ये पिक्चर के माध्यम से दर्शाए गए। तो जय जोहार, जय छत्तीसगढ़ महतारी, बस इतना बोलना चाहूँ। आप मन का कहना चाहोगे? जय जोहार, नमस्कार संगवारी हो, मैं आप मन के दोस्त रवि दीवान। सबसे पहली तो बेनाम बादशाह के निर्माता निर्देशक प्रणव झा सर और पूरा बेनाम बादशाह पूरा टीम ला मैं गाड़ा गाड़ा सबसे पहले बधाई देना चाहता हूँ। और ये बेनाम बादशाह पिक्चर बहुत अच्छा पिक्चर है। अभी हमन भिलाई में मौर्या टाकीज में हन, तो सब भैया मन अभी देख के आत हन सब फिल्म ला, तो बहुत अच्छा लगिस हे बेनाम बादशाह फिल्म हा। और आपो मन सब देखे जाओ आपके नज़दीकी सिनेमा घर में। ठीक सर। जी, आप मन का कहना चाहोगे? जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। मैं दीपक धारवैया, आप सब ला दिल से स्वागत और अभिनंदन के साथ बोलना चाहूँ कि आज 14 तारीख है और भिलाई के चंद्रा मौर्या टाकीज में हमर बेनाम बादशाह पिक्चर रिलीज होए है। ताकि ज़्यादा मोला बोलत नहीं आए, मैं कहना चाहूँ कि पिक्चर में ऐसे कुछ संदेश है जो पहली बार मतलब छत्तीसगढ़ी में मतलब ऐसे संदेश दे गए हवय एक पिक्चर के मार्गदर्शक के अलावा, मतलब साथ में, मोला ज्यादा बोले के वो नहीं आय संगवारी हो, माफ करहू। लेकिन एमा जो दर्शाए गए हे रिश्ता ला, जैसे भाई भाई के रिश्ता हे, फूट नहीं आना चाहिए। एक छत्तीसगढ़िया मतलब भाई मन ला बहुत अच्छा मतलब संदेश दे हवय। शराब, जो शराब परिवार ला बिखेर देथे, ओखर बारे में मतलब टूट फूट के पिक्चर जो दर्शाए हे, आप मन ला बहुत अच्छा लगही। जय जोहार संगवारी मन ला। फिल्म तो बहुत ही बढ़िया पिक्चर हे। मैं तो बेनाम बादशाह के ट्रेलर देख के ही बहुत पहली से उत्साहित रहे हूँ कि फिल्म देखना है। और करण खान सर जी मोर बहुत फेवरेट हीरो हे, तो ओला देख के मैं फिल्म देखे बर आ रहे हूँ। लेकिन फिल्म देख के बहुत ही मजा आइस हे, मतलब आप मन ला बता नहीं सकों। दर्शक मन ला मैं कहाथों खुद आके देखो, फिल्म बहुत ही बढ़िया हे, संदेश पूर्वक हे। एमा आप मन ला, मतलब अब मैं पूरा बता दूँ ये बेर त फिल्म देख के कोई मतलब नहीं। त आप मन आओ, सब कोई फिल्म देखो। एमा फिल्म के हर एक कलाकार बहुत अच्छा काम करे, हालांकि नया नया कलाकार हे, लेकिन अपन मतलब अब प्रणव झा सर के फिल्म हे तो मतलब कलाकार मन तो रही वही बढ़िया। बहुत ही अच्छा संदेशात्मक पिक्चर बनाए हे। अउ एखर से हमला ये सीख मिलथे पिक्चर से कि शराब नहीं पीना चाहिए, अउ एखर से मान सम्मान जाथे अउ इज्जत भी जाथे। धन्यवाद। अच्छा, आप मन ये फिल्म देखे हो, कैसे लगिस? हाँ, बहुत अच्छा लगिस बेनाम बादशाह। अभी मैं फिल्म देख के आत हूँ, कहा जाए सबसे अच्छा मूवी लगिस छत्तीसगढ़ी में, सबसे बेस्ट मूवी। इतना बेहतरीन मूवी हवय, भयंकर अच्छा, जेला मैं कह नहीं सकूँ। एमा मोला ये संदेश मिलिस हे, जो भी अपन ड्रिंक करथे, एल्कोहल लेथे, ओखर से बहुत ज़्यादा कैंसर अपन प्रभावित होवत हे, कैसे रोकना है, का रोकना है, वो सब चीज़ संदेश मिलिस मोला ये पिक्चर में। फिल्म के गाना मन ह काफी टिकटॉक में वायरल हो हाँ, बहुत, बहुत ज़्यादा, बहुत ज़्यादा। जो अमलेश नागेश कोयतुर हे, वो वाले गाना मोला सबसे अच्छा लगिस हे। ये फिल्म के एकाध ठन डायलॉग बोलहू, हे याद एकाध ठन? बोला भाई। बोल दो भाई, बोल दो भाई, बोल दो, बोल दो। आप मन देख सकत हो संगवारी हो कि ये फिल्म ला जितना भी भाई मन ये देख के निकले हे, ये फिल्म ला काफ़ी पसंद करत हे और लगातार जो है ये फिल्म में एक संदेश भी दे गए हे। शराब जो है हमला नहीं पीना चाहिए और समाज ला संदेश दे गए हे। जबरदस्त एक संदेश है और ये फिल्म ला आप मन भी जरूर देखो। ये फिल्म ला अगर नहीं देखे हो तो मैं आप मन से अपील करना चाहत हूँ, काबर कि ऐसे टाइप के फिल्म जो है बहुत कम हमन ला देखे बर मिलथे। बेनाम बादशाह और ये जितना भी किरदार है, जितना भी कलाकार है, जबरदस्त अभिनय करे है, चाहे वो करण खान के बात करें, चाहे मुस्कान साहू के, एक से बढ़कर एक कलाकार हमन ला ये फिल्म में देखे बर मिले है। तो जरूर आप मन ह ये फिल्म ला देखो और ये फिल्म के हर चीज़ जो है, हर डायलॉग, गाना बिल्कुल पसंद करत हे। तो संगवारी हो, अभी के लिए मोला दा विदा। नमस्कार, जय जोहार, जय छत्तीसगढ़।